आवाज़ पता नहीं चल रहा है कि आवाज़ जा रहा है कि नहीं जा रहा है, लेकिन हम दिखाने का तो प्रयास कर रहे हैं। जोहार, ऐसे भी सब लोग जुड़ते जा रहे हैं, देखते भी जाएंगे क्या-क्या होता है। हेलो, जोहार, आप सबों का स्वागत है। होरमारिन ओलगदन। एरा निमा गे नू एंग्है कत्था मेंदरा लक्की रई कि मला, मेंदरा लक्की रई होले प्लीज जरा सा कमेंट नना, होले एंगा हूँ जरा दौ लग्गो। होले एन अगु ता कत्था नन्ना ओरे ननोन। लगे अन्ती कमेंट नना निकिर, मेंदरा लक्की रई होले। मेंदरा लक्की रई? लगे मेंदरा लक्की रई हो तेंग निकिर गी, या एथरा लक्की रई होले तेंगके एंगन। इन्ना नाम जे कुँड़ुख़ जे सिलेबस बरचकी रई अइय्या नू, इदिम इय्या ई पत्त नू नाम एरते का लक्कादत। एन्देर एन्देर एकासे एकासे नाम नना लक्कादत। ई कुँड़ुख़ गही सिलेबस रई बग्गे मल्ला अइय्या नू, एन्ने हूँ तेंगकरदन। ये कुँड़ुख़ का सिलेबस कुछ भारी नहीं है। इसके हमने तीन भागों को बताया है। इसमें से 50% जो आधे जो है व्याकरण पे है, और सबसे आसान जो ये है वो व्याकरण ही है। और हमको ऐसा लग रहा है कि हम लोग व्याकरण पे करेंगे और 100% नंबर हम लोग को व्याकरण में लाना है। व्याकरण को बिल्कुल ही नहीं छोड़ना है। और बाकी सब बातें हैं वो भी हम कराते चलेंगे। तो आज हम प्रैक्टिस करके देखते हैं कि व्याकरण में आप लोगों की कितनी पकड़ है, क्योंकि बहुत सारी वीडियो आप लोग देख रहे हैं, हमारे भाई, हमारे बहनें जो हैं, मुझे खुद बहुत अच्छा लगता है कि उन लोग विभिन्न विभिन्न विषयों पे, व्याकरण पे उन लोग वीडियो बना रहे हैं। और ये अच्छा लगा है और आप लोगों के पास है भी। तो चलिए आज हम लोग शुरुआत करेंगे। नाम एरोत कि ए बग्गे नाम नंजका रअदत नाम। एन्देर ननोत, एरोत नाम ए बग्गे अख़चकादत, इदिगे नाम ओरे नन्ना लक्कादत। ठीक रई? एरदत अन्ती? नाम एकासे एकासे नन्दत नाम? इन्ना टेस्ट होआ लक्कादन, तेंगा नीम कमेंट नन्ते कालके, निमा गे बेड़ा हूँ ख़क्खरते कालो, और निंग्है और एंग्है एरदत ए बग्गे गे नमा गे बरी। एवरेज हो सके एन कत्था बओन अदी ख़ोख़ा नू निमा गे मेंदरो, निमा रिप्लाई बरना नू देरी लग्गी, मना ओंगी। तो ई निम्है स्क्रीन नू एथरा लक्की रई हुरमी ती मुन्द क्वेश्चन। एथरा लक्की रई होरमर गे, तो एथरा लक्की रई एकासे चाड़े से चाड़े होरमर ओके हनी कमेंट नना। स्क्रीन नू एथरा लक्की रई क्वेश्चन, होले होरमर ओके हनी कमेंट नना। निम्हा कमेंट ती एन अख़तारो एकासे एकासे एन्दरा एन्दरा मना लक्की रई। ठीक रई? ते नाम एरा लक्कत हुरमी ती मुन्द क्वेश्चन, कुँड़ुख़ नू पिंजका गही एवंदा डाड़ा मनी? कुँड़ुख़ में पिंजका की कितने भेद हैं? कुँड़ुख़ में पिंजका के कितने भेद हैं? पिंजका जिसे संज्ञा कहा गया है। कमेंट कीजिए। एरा निमा गे क नू रई 100, ख नू रई 100, ग नू रई पंचे, घ नू रई नाख। अगर आप लोग को नहीं मिल रहा होगा तो ABC करके भी कर सकते हैं। क के लिए A कीजिए, B के लिए E, ख के लिए B, ग के लिए C और घ के लिए D। Very good, very good, सबका कमेंट आ रहा है, बहुत अच्छा। और ये सही कहा आप लोग का जवाब कि इसका उत्तर है ग, पंचे। निमा कोड़े निमा बढ़िया निबरा लक्की रई, निमा गे रई, निमा इदी गे आंसर जे रई, उत्तरा जे रई, आद ग रई, पंचे। कुँड़ुख़ नू पिंजका गही पंचे डाड़ा मनी। नामे तेंगोन चिओन। नामे पिंजका, गहरा पिंजका, गोट पिंजका, दरब पिंजका, मनगुन पिंजका। ठीक रई? अच्छा, ठीक रई। अच्छा, अक्कुन रई नाम एरा लक्कदत, पन्ना एका पिंजका हिके। इदिन एन्ने हूँ मेना ओंगनर, पन्ना एका पिंजका तली, एन्ने हूँ मना ओंगी। अब आप लोग को बताना है, पन्ना जिसे कहा गया है लोहा, लोहा कौन सी संज्ञा है? एरा तेंगा। एथरा लक्की रई, पन्ना एका पिंजका हिके। कोड़े रई, निम्हा बरा लक्की रई, एरा लक्कादन C, पन्ना एका पिंजका हिके, पन्ना दरब पिंजका हिके, एकअम दरब, जे बअदत मेटल एंड नॉन मेटल, ठीक रई? जे एकाद हूँ पन्ना धातु जे रई, आद दरब नू बरको दरब हूँ मंजा, आद दरब नू बनी करी। ठीक रई? कोड़े रई, निम्हा बरा लक्की रई बा बढ़िया। ठीक रई, निम्हा बरा लक्की रई। दरब पिंजका, इदिगी निम्हा आंसर मनी दरब पिंजका। ठीक रई? अक्कुन बरना अब सवाल मेन्दन। नई दिल्ली एका पिंजका हिके? नई दिल्ली एका पिंजका हिके? इदिगी उत्तरा निमा गे तेंगना रई। इय्या नू ऑप्शन रई, क नू मनगुन पिंजका, ख नू गोट पिंजका, ग नू नामे पिंजका, घ नू गहरा पिंजका। चाड़े तेंगा होरमर, निमा बढ़िया सखा लक्कादर। निमा मेंदरा हूँ लक्की रई। ठीक रई? रिमी उराँव कमेंट नंजकी रई, नहीं पता। अच्छा, ठीक रई। एन्दरा मला अख़ा लक्कदत, तेंगके इय्या नू, अदिन हूँ तेंगोन। बड़ा बढ़िया है, होरमा बरा लक्कनर। अच्छा। अब है इदी जे नाम मेंजकन अक्कुन नई दिल्ली एका पिंजका हिके? मनगुन पिंजका, गोट पिंजका, नामे पिंजका, गहरा पिंजका। तो इदी गे आंसर मनो कालो नामे पिंजका। ठीक रई? एकासे एकाम आलो गही अरा अड्डा गही नामे, नामे पिंजका मनी। जिस किसी भी चीज को जब हम लोग पुकारते हैं, पिंजका का अर्थ होता है पुकारना। तो किसी भी चीज का पहचान होता है उसका पुकारा जाना। हम लोग नाम पुकार के ही किसी का नाम को जानते हैं। तब जब हम लोग देखते हैं किसी भी वस्तु के या किसी भी स्थान या जगह का या किसी व्यक्ति के नाम को जब हम लोग पुकारते हैं, तो उसको कहते हैं नामे पिंजका। नाम एकाम आलर गही या अड्डा गही नामे पिंजदत, आद हिके पिंजका। पिंजना ती मंजकी रई पिंजका। कोड़े रई? बरना अब सवाल एरदत नाम। होरमा कोड़े कोड़े तिंकानर, सलोमी एक्का हूँ कोड़ेंग तिंकी रई, बिरेंदर उराँव होरमत तिंकादस, अभिराज, बिरेंदर उराँव, संदीप उराँव, मनोरंजन बारा, अभिराज, प्रमोद उराँव, दिलीप उराँव, मनेख कुजूर, होरमा कोड़े कोड़े मंजू बाखला, होरमा सही से तिंकानर। अक्कुन नाम आगू बढ़रोत। नड़ी एका पिंजका हिके? ठीक रई? क नू मनगुन पिंजका, ख नू गोट पिंजका, ग नू नामे पिंजका, घ नू गहरा पिंजका। नड़ी, एकाम आलो गही नामे नाम पिंजदत, तो आदिन पिंजका बअदत, तो नड़ी एका पिंजका मनी काली? नड़ी एन्ने लेखा आलो रई, एकादिन नाम एरा पोलदत नाम, मल एरदत। नड़ी, बुखार, बुखार को हम लोग देखते नहीं हैं, लेकिन हर किसी को पता है कि बुखार है। तो हम लोग उसको क्या करते हैं? महसूस करते हैं। उसका कोई ऐसा चीज़ नहीं है जिसको हम लोग छू सकें। अगर धातु होता है तो हम लोग छू सकते हैं, द्रव्य है तो भी छू सकते हैं, कोई जगह भी रहे तो हम लोग समझ जाते हैं। लेकिन ये ऐसा चीज़ है, ये एक अवस्था है कि हम लोग जान रहे हैं ये है, लेकिन वो असलियत में दिखता नहीं है, लेकिन हम लोग समझ जाते हैं है नड़ी। तो जो दिखता है और महसूस कर रहे हैं, वो रहता है मन में। वो क्या होता है? मन में। तो मन में जो चीज़ है, उसको हम लोग कहेंगे, क्या कहेंगे? जो मन में रहता है, उसको क्या कहेंगे? मनगुन पिंजका। जे मन नू रई, अदिन मनगुन पिंजका बअदत। अन्ने लेखा आलो गही नामे एकाद नम्है मेद्दो नू रई, अदिन नाम बओत मनगुन। आद एथरा मल लक्की रई। अब पहें होरमर अख़ा लक्कनर के आद रई, आद मनो कालो मनगुन पिंजका। एरा इदिक ने ने नामे चिंचकानर कोड़े कोड़े। ठीक रई, चाड़े चाड़े बागी तेंगा लक्कनर। ठीक रई। नड़ी पिंजका, एका पिंजका हिके? नड़ी मनगुन पिंजका हिके। एरोत नाम इदी गही आंसर एन्दरा रई भाई? इदी गही रई मनगुन पिंजका। नड़ी एका पिंजका हिके? नड़ी मनगुन पिंजका रई। एन्ने लेखा पिंजका एकाद मनी पहें अदिन नाम मेद्दो भर नू अख़ा लक्कदत, अन्नेन नाम मनगुन। इया नू एरके मन, मन मंजा केरा नम्है मेद्दो गुन, जो मन गही गुन, अदी गुन नाम अख़ा लक्कदत मेद्दो नू रई, ख़ने अन्ने लेखा नामेन बओत नाम मनगुन पिंजका। कोड़े कोड़े आगू ता बढ़रोन, एरोन मुधबारे कालोन, होरमा कोड़े कोड़े तिंकारनर, होरमर के मंजू बाखला अदु हूँ कोड़े तिंकी रई, बिरेंदर भगत आस हूँ कोड़े तिंकादस, संदीप उराँव, मनेख, सुनीता उराँव, बाचा बलदन, अच्छा ठीक रई, कोड़े रई, अख़ा काला, अन्ने लेखा कत्था, एकाद मन नू मनी, अदिन मनगुन पिंजका बअदत। नामे, होरमर गही नामे अख़ना रई। बिरेंदर उराँव, अभिराज उराँव, पूनम खलखो, अभिराज, सलोमी। नड़ी क मनो, हाँ, कोड़े कोड़े रई। एरा बस इदिम बग्गे रई, इतना ही हम लोग को जानना है। हर किसी का नाम को हम लोग पिंजका कहते हैं। नाम किसी का पुकारते हैं तो कुँड़ुख़ में होता है पिंजना। किसी का नाम पुकारना को कहते हैं पिंजना। तो पिंजना मतलब किसी का नाम को पुकार रहे हैं, तो उसको हम लोग कहेंगे कुँड़ुख़ में पिंजका। पिंजना से बना है पिंजका। अब इसमें है, किसी स्थान का नाम लेंगे तो हो जाएगा नामे पिंजका, और किसी जाति का नाम लेंगे तो गैरह पिंजका, किसी समूह का नाम लेंगे तो गोठ पिंजका, किसी द्रव, मेटल, नॉन मेटल कर लेंगे तो उसको कहेंगे द्रव पिंजका। और वैसा चीज़ जो है लेकिन हम लोग सिर्फ महसूस कर सकते हैं, माने भाव से व्यक्त कर सकते हैं, जैसे कि रोना हो गया, हंसना हो गया, ये सब जो नामे हैं, उसको हम लोग कहेंगे मनगुन पिंजका। चलिए, हम लोग अगला सवाल में चलते हैं जरा सा। तिस्सा। हमको ऐसा महसूस हो रहा है कि आप लोगों और मेरे बीच में थोड़ा सा रिएक्शन, थोड़ा सा रिएक्ट होने में समय लग रहा है। आप लोगों का वापस उत्तर आने में मेरा समय लग रहा है, लेकिन फिर भी हम लोग समय लेते हुए चलेंगे। नाम एरोत, एरते कालोत। तिस्सा एका पिंजका हिके? ठीक है, भया बहिन अरो, नमा कुँड़ुख़ारिन आगू बढ़रना रई, चाहे जे मना कला, इदिन नन्ना दिम ले होना रई, सीजीएल नू बग्गा ते बग्गा कुँड़ुख़ारिन बरना रई। तिस्सा एका पिंजका हिके? ठीक रई? इदी गही क नू रई मनगुन पिंजका, ख नू रई गोठ पिंजका, ग नू रई नामे पिंजका, घ नू रई गैरह पिंजका। तेंगा तेंगा चाड़े चाड़े। कोड़े ते कोड़े हुरमी रई दिलीप उराँव, होरमारिन लाइक नना चिआ। कोड़े रई। बग्गा ते बग्गा कुँड़ुख़ारिन तेंगते काना रई, थम्स अप नना चिआ होरमर। ठीक रई, तिस्सा एका पिंजका हिके? चलिए, हो सकता है मेरा थोड़ा धीरे धीरे स्लो स्लो चल रहा हो, ठीक है, लेकिन हम लोग को इसी में आगे बढ़ना है, जो जैसा है उसी को करते चलना है। तिस्सा, खट्टा, कौन सा पिंजका है? खट्टा कौन सी संज्ञा है? क मनगुन पिंजका, ख गोठ पिंजका, ग नामे पिंजका, घ गैरह पिंजका। ठीक है, तिस्सा खट्टा चीज है जिसको हम खट्टा महसूस तो कर लेते हैं, वो दिखता नहीं है। इससे पहले ही हम लोग बात किए हैं, जो चीज दिखता नहीं है लेकिन वो होता है और हम लोग अपना महसूस करते हैं। जब हम लोग क्या किसी चीज को टेस्ट किए, माने जांच लिए, स्वाद लिए जीभ में, ततखा नू नाम जे टाटकत एन्दरा की, तो नाम अख़चकत कि आद तिस्सा रई, एम्बा रई, पहें एन्दरा रई, आद मंजा तो मला, पहें नाम अख़चकत, तो अन्ने लेखा अदिगे नलख जे मंजा, नामे जे मंजा, आद नमा मेद्दो नू भर रहचा केरा। तो आ नमा गे अख़ना रई कि नाद एकस मनो। तो इदी गे नाम एरते कालोत। भाई, निमन कमेंट मा बरआ लक्की रई, अख़ा पोल्ला लक्कादन, एन्दर मना लक्की रई। ठीक रई? तिस्सा। ठीक है, तिस्सा एका पिंजका हिके, दिख गया होगा आप लोगों को, थोड़ा सा धीरे धीरे से दिख रहा है। वेरी गुड, वेरी गुड, सबका कमेंट आ रहा है, वेरी गुड। बिरेंद्र भगत ए, अभिनव बरवा 1, सुनीता उराँव ए, सोनी खलखो बी, हाँ, सोनी खलखो बी। अच्छा, कोई बात नहीं। बिरेंद्र क, संदीप उराँव क, पूनम खलखो ए, अरे भाई, बिरेंदर उराँव क, के मंजू ए, बिरेंदर उराँव क, अभिराज ए, मनेख ए, अभिराज ए, मनोरंजन बाड़ा ए, दिलीप उराँव बी, बिरेंदर उराँव क, सबका ए आ रहा है। अभिराज, प्रमोद उराँव क, मनो, सोनी खेस ए, जमीन मिंज, जमीन, अभिराज, दिलीप उराँव क, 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 क। इदी गिरी एरा गोठ पिंजका जे मनी, आद एन्दरा मनी, समूह, समूह के मतलब एन्दरा मंजा, हम लोग गोठ पिंजका, गोठ पिंजका जैसे हम लोग कोई कहते हैं कुँड़ुख़ में, ए ठो आलर रअनर, दो ठो आलर रअनर, चार ठो आलर, पाँच ठो, दोय गो आलर रअनर, एड़ा आलर रअनर, ए ठो आलर रअनर, नाम मतलब ठो, ठो, ठो बअदत। तो एन्ने लेखा एका बारी मनी, जब एका बारी एरदत ना ढेर बग्गे मन्नर, ढेर बग्गे मनी, ए ठो धनी कंकरी निंग्है गुसन, ए ठो निंग्है गुसन पन्ना रई, ए ठो निंग्है गुसन ढिबा रई, ठो ठो कत्था कछनखरदत। तो इदिन ठो ठो जो मनी काली, तो ईद मंजा समूह, समूह मने ओन्टा ती बग्गे आलर रअनर। एन्ने लेखा कत्था नाम बओत हनी गोठ पिंजका। कुँड़ुख़ारो इदिन एरके ठो ठो मनी का तो गोठ, ए ठो रई। एन्ने लेखा मनी काली तो मने ओन्टा ती बग्गे आलर गही जे कत्था मना लक्की रई। सर, डंडी गुट्ठी तेंगा नी। अरे वाह। तेंगतारो, तेंगतारो, हुरमी अक्कुन बेड़ा बरा लक्की रई, अक्कुन तो ओरे मना लक्की रई। अक्कुन मना तो चिआ, अक्कुन तो सीढ़ी नू अरकादत, अक्कुन पहला तल्ला नू सीधे अक्कुन 10वाँ तल्ला नू अरगा लक्कादत। लिफ्ट हूँ अरगा काली होले धीरे धीरे मइय्याँ अरगी। नाम बरोत, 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 असन हूँ बरोत। निमा करने दिंग लक्कारदन एन इसन एन। मनो हुरमी मनो। एंग्है आवाज खंडरा, खंडरा बरा लक्की रई। मना ओंगी एन्ने लेखा। तो अक्कुन एन्ने लेखा अक्कुन सर्वर मल्ला एंग्है गुसन अक्कुन एन्ने लेखा सर्वर एन्ने व्यवस्था नना लक्कादन। आगू मनते कालो, मनते कालो, ठीक रई। इबड़ा से जो प्रॉब्लम रई, धीरे धीरे सॉर्ट आउट मनो, धीरे धीरे अक्कुन मना लक्की रई हुरमी चीज, धीरे धीरे हुरमी चीज जुड़वा लक्का, जुटवा लक्कादन। भाई निमा गे ले दिम नना लक्कादन, कोई एन हनी मल लक्कादन। आगू बढ़रदत अक्कुन नाम, इदी गे आंसर एन्दरा मनो, तिस्सा एका पिंजका हिके, तिस्सा मनगुन पिंजका हिके। एन्देरगे कि तिस्सा जे रई, एकसन हूँ मल मनी, आद नम्है मेद्दो नू मनी। ठीक रई? लगे अन्ती, आगू तर बढ़रदत नाम, एरदत एन्दरा रई, लोहरदगा एका पिंजका हिके। अनिल उराँव, जोहार सर, जोहार, होरमारिन जोहार। होरमार गे कमेंट बरा लक्की रई, थोड़ा सा सर्वर स्लो चलरा लक्की रई। इदिन फास्ट ननो ने, ननो, ननो, नना लक्का, नना लक्का। हुरमी तो फास्ट, हुरमी प्रॉब्लम मनी मनो कालो। निमा करने ती गुट्ठी अंड़सकरदन एन, इन्ना। लोहरदगा एका पिंजका हिके, क मनगुन पिंजका, ख गोठ पिंजका, ग नामे पिंजका, घ 11 पिंजका। ठीक रई? बरा लक्की रई, बरा लक्की रई, के मंजू बाखला कुन C बाचचा, अभिराज A बाचकादस। ए एकासे मनो कालो, लोहरदगा एन्ने लेखा अड्डा गे नामे हिके, लोहरदगा अड्डा गे नामे मनी होले एन्दरा मनी। ठीक रई? लोहरदगा एका पिंजका हिके। लोहरदगा एका पिंजका रई, क नू रई मनगुन पिंजका, ख नू रई गोठ पिंजका, ग नू रई नामे पिंजका, घ नू रई 11 पिंजका। ठीक रई? लोहरदगा एन्ने लेखा अड्डा हिके, एकादिन नाम अड्डा गे नाम हिके। लीला बकन तेंगा सर, साहित्य भी स्टार्ट करिए, ठीक है। निम्है नू पेड कोर्स चलवाकर सर। अरे, निमा कमेंट बरा लक्की रई, लेकिन पहें अन्ने लेखा वीडियो मल काला लक्की रई, एंगा लग्गी अन्ने लेखा। ठीक रई, अक्कुन रई, अक्कुन इदी गे स्पीड बढ़ोन, बढ़ोन अक्कुन, ननोन अक्कुन। ब्रॉडबैंड नू हूँ ई स्पीड जुक्की मना काला लक्की रई। लोहरदगा एका पिंजका हेके, लोहरदगा गही नाम एरोत, लोहरदगा एन्देर नामे रई। लोहरदगा पिंजदत नाम, नामे रई, अड्डा अरा निकिर आलर गही नामे गही नामे पिंजका बअदत। इदी गही आंसर मनो कालो नामे पिंजका। हो सके निमा गे मल एथरा लक्की रई होते। निंग्है नंबर चिआ ददा, नंबर चिके ददा। निमा गे हनी ओन्टा फॉर्म एन तैका रहचकन, आ फॉर्म नीम नन भरके चिके। ओन्टा क्लास नू अइय्या निमा गे होरमर गे ईमेल नू ख़क्खरो कालो। डंडी भी पकड़े गुरुजी। अरे भैया, नीन डंडी नू लटकारका रअदय, नीन डंडिये डंडी बआ लक्कादय। बरो मतलब बरो, बेड़ा बरो, हुरमी गे बेड़ा बरो। अक्कुन हुरमी चीज अक्कुन चलरआ लगी, ट्रायल ऐप नू चलरआ लगी रई, ए बग्गे नना ओंगदन, आ बग्गे नना लक्कादन। धीरे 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 अपग्रेड नना लक्कादन। एंगा कोई हन्नी मल्ला, अक्कुन हुरमी चीज फ्री रई, निमा गे ले एंगा जे बग्गे नना ओंगदन, आ बग्गे ननोन, नना लक्कादन। ठीक रई? अच्छा। कुके एका पिंजका हिके? ठीक रई, कुके एका पिंजका हिके। अक्कुन जे भी चीज नना लक्कादन हुरमी फ्री हिके, यानी कोनो हन्नी मल्ला, कोई पेड कोर्स मल्ला, अक्कुन जे भी कोर्स चलावा लक्कादन, आद फ्री रई। डिस्प्ले में नहीं दिख रहा है। हाँ, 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 भैरो, एरा भैरो, एंग्है गुसन जे अक्कुन इदी गही लाइव जे स्ट्रीमिंग मनी अइय्या नू ढेर बग्गे हन्नी एदा डेटा मोख़ी। अरे दुर्भाग्य कत्था रई कि माख़ा बक्की दिन डेटा स्लो मनी काली। एंगा गे अक्कुन इदी गे अपग्रेड नना गे लग्गो। अपग्रेड नना गे ले एंगा डेटा जे रई एन प्रयास नंजकादन, लेकिन एंग्है जो प्लान जे रई, अइय्या नू जे एड़पा नू चलरई डेटा, आ डेटा नू अक्कुन मल मना लक्की रई। एन इदिन और अक्कुन चाड़े ते चाड़े हन्ने अक्कुन अपग्रेड ननोन, अक्कुन एन जैसे डेरा बदलाना बरादन एन, डेरा बदलोन, होले पुना से फिर से एन हन्ने हाई सुपर स्पीड आबो होन हन्ने ब्रॉडबैंड, निमा कोनो दिक्कत मतलब वीडियो हूँ चलरओ अइय्या नू बढ़िया से। अक्कुन जेका सो मना ओंगी, इदी मइय्याँ दिम नना, अक्कुन जे मना ओंगी अदिन इदिन नना नीम। ठीक रई? अक्कुन पेड कोर्स गे कत्था मल्ला, उर्मी फ्री रई, निमा गे ले दिम नना लक्कादन। क्वेश्चन डिस्प्ले नहीं हो रहा है। अख़ा लक्कादन, अख़ा लक्कादन। डिस्प्ले में नहीं आ रहा है, हमको भी पता लगा कि बहुत कुछ है डिस्प्ले में नहीं आ रहा है, लेकिन धीरे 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 सब आएगा। अभी सब ट्रायल बेसिस पे ही चल रहा है, क्या क्या हम कर सकते हैं, कर रहे हैं भाइयों, इसको हम अपग्रेड करने का प्रयास करें। पहले हम अभी जो दे रहे हैं उसको आप लीजिए पहले, हर चीज़ आपको मिलेगा, हर चीज़ आपको जितना कुँड़ुख़ का जो सिलेबस है, सब सिलेबस के एक एक चीज़ हम कराएंगे और सब कराने का प्रयास करेंगे। धीरे धीरे हम अपने आप को खुद को ही अपग्रेड कर रहे हैं। अगर हम मेन कोर्स अभी हम चला दें, पता चला कि ये ऐसे स्ट्रीमिंग में मेरा नहीं जा पा रहा है, तो ना वो आपको फ़ायदा करेगा, ना हमको फ़ायदा करेगा। इसलिए अभी सब चीज़ जो भी चल रहा है, जैसा भी चल रहा है, उसको चलने दीजिए। और धीरे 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 हम खुद को भी अपग्रेड कर रहे हैं और आपको भी अपग्रेड कर रहे हैं। आपको भी पता चलेगा कि क्या क्या है। क्वेश्चन का स्तर धीरे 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 भी हार्ड होता जाएगा। अभी जो आपको दिख रहा है जैसा क्वेश्चन, ये भी हो सकता है, इससे हार्ड भी हो सकता है। और कैसा क्वेश्चन होगा, ये सब आप लोगों के साथ डिस्कस होगा। आइए बताएंगे आप लोगों को, कुँड़ुख़ में भी बताएंगे, हिंदी में भी बताएंगे, क्योंकि कुँड़ुख़ है हर जगह का एक जैसा नहीं है। और ये कुँड़ुख़ जो है हम लोग को पूरे झारखंड में देखना है। ठीक है, सब तरह के कुँड़ुख़ा लोग हैं हम लोग, सबको चलना है। आवाज पहले बरी, वीडियो बाद में बरी। हाँ, मना लक्की रई, एरा लक्कादन। वीडियो era weather problem रई, माखा बकी जे रई, इसन जे एरकादन हनी माखा बकी जे रई, बेड़ा जे रई, अबारी एंगा स्लो मनी काली। इसन हनी डेटा जे रई, हालांकि एंगा गुसन जियो के ब्रॉडबैंड रई, एंगा गुसन हनी जियो फाइबर लक्का रई। पहें एरदन माखा बकी जे रई, इसन स्लो मनी काली। एंगा जे प्लान जे रई हनी गे, इदी गे ब्रॉडबैंड गे, आ ब्रॉडबैंड नू ईद वीडियो होआ पोल्ला लगी, नतगा पोल्ला लक्की रई। एन एरा लक्कादन, टेस्ट नंजकादन। अरा इदिन एन चाड़े ने चाड़े अपग्रेड ननोन, उल्ला बक्की नू कोड़े मनी। क्या एन्देर की एन मीटिंग गुट्ठी नन्दन, एन उल्ला बक्की दे हमार मीटिंग गुट्ठी मनी, तैया नू एन नन्दन, तबारे एंगा वीडियो गुट्ठी हुरमी चलरी काली। पहें एंगा गे उल्ला बक्की एंगा बेड़ा मल ख़क्खरी एंगा गे, के नना ओंगोन। कुछ समय हमको दीजिए भाइयों, कुछ समय हमको दीजिए कि हम खुद को अपग्रेड कर सकें और आप लोगों के लायक हम ब्रॉडबैंड कर सकें, क्योंकि अभी इसमें अच्छा खासा खर्चा लग जा रहा है। आपको हम व्यक्त नहीं कर पा रहे हैं कैसा खर्च हो रहा है, लेकिन हम खर्च कर रहे हैं, खुद को अपग्रेड कर रहे हैं, हम करेंगे अपग्रेड। जो प्लान है अभी मेरा चल रहा है, उसका दुगना प्लान अभी हमको लेना पड़ेगा। हम फिर भी करेंगे। आप लोगों के साथ ये हो रहा है, मेरी आवाज़ पहले जा रही होगी और क्वेश्चन आप लोगों को बाद में जा रहा है, इसीलिए हम धीरे-धीरे बात को बोलते हुए जा रहे हैं, ताकि आप लोग क्वेश्चन आप लोग के पास डिस्प्ले हो। ये सब हम ट्रायल बेसिस पे कर रहे हैं, सब देख रहे हैं क्या-क्या आपका हो रहा है, कैसा। धीरे-धीरे जिसकी ज़रूरत जैसे-जैसे होती जाएगी, वैसे-वैसे हम हर चीज़ में अपने आप को अपग्रेड करते रहेंगे। और ये जो चैनल जो मैंने बनाया, जो कर रहा हूँ, ये मैंने आप लोगों की डिमांड पे ही मैं कर रहा हूँ। मुझसे बहुत सारे लोगों ने डिमांड किया, बहुत सारे लोगों ने डिमांड पूछा कि भैया ऐसा कीजिए, चाचा ऐसा कीजिए, मामा ऐसा कीजिए। तो उन लोगों, आप ही लोगों के लिए, आप मेरे भाई, बंधु, भतीजे, ये सब हैं, आप लोगों के लिए ही हम ये कर रहे हैं। इसके लिए हम किसी से कोई ये नहीं कर रहे हैं, लेकिन हमको भी उस लायक बनने दीजिए, थोड़ा सा अपग्रेड करने दीजिए। हमको भी नहीं मालूम कि क्या चीज़ कितना ज़रूरत है। हम खुद को हम अपग्रेड कर रहे हैं, कुछ हमको समय दीजिए और आप लोग का कोर्स कंप्लीट होगा, ज़रूर होगा, कोर्स कंप्लीट होगा। अभी एक-एक चीज़ कराऊंगा, चाहे वो लोक साहित्य हो, चाहे वो शिष्ट साहित्य हो, चाहे वो व्याकरण हो, ठीक है। आप लोग तक आ गया होगा, कुके एका पिंजका हिके, मनगुन पिंजका, गोट पिंजका, नामे पिंजका, गहरा पिंजका, ठीक है। अब इसका उत्तर है कुके, गोट पिंजका कैसे हो गया? अच्छा, कुके, हाँ, कुके, लड़की, समूह का है, तो ये गोट पिंजका हो गया। अब आइए, बैसकी एका पिंजका हिके। ठीक है भाइयों, देखिए, बताइए, बैसकी एका पिंजका हिके। बैसकी एका पिंजका हिके, क मनगुन पिंजका, ख गोट पिंजका, ग नामे पिंजका, घ गहरा पिंजका। ठीक है भाइयों, ये बताइए, बैसकी, बहनों, मेरी बहनें सबसे ज़्यादा तेज हैं, कुँड़ुख़ा में हम देखें सबसे पहले बहुत इंटरेस्ट लेती हैं। बैसकी जो बैठक होता है वो कौन सा पिंजका है? बैठक से क्या संबोधन होता है? बैसकी ती नाम एन्दरा अख़दत? नाम होरमर दियाँ अख़ा लक्कादत, बैसकी ओन्टा आलर ती मला मनी। नाम होरमर अख़ा लक्कादत, बैसकी ओन्टा आलर ती मल मनी। ढेर बग्गे आलर ओक्कनर होले बैसकी मनी। एकासे जतरा लग्गी, जतरा ओन्टा आलर ती मला मनी। ढेर बग्गे आलर मन्नर होले जतरा लग्गी। बैसकी एका पिंजका हिके? बैसकी उत्तर आना शुरू हो गया, लगता है आप लोगों को डिस्प्ले होना शुरू हो गया है, आप लोग का आ गया है। बैसकी एका पिंजका हिके? क नू मनगुन पिंजका, ख नू गोट पिंजका, ग नू नामे पिंजका, घ नू गहरा पिंजका। बैसकी, बैसकी कहने से, बैसकी बैठक कहने से, मीटिंग कहने से ये संबोधन होता है कि बहुत सारे लोगों का, वो समूह, एक समूह का बैठक होता है, इसीलिए ये क्या हो जाएगा, समूहवाचक, मतलब कि गोट पिंजका। हमने पहले ही आप लोगों को बताया था, एक ठो आलर रअनर, दो ठो, तीन ठो, एक ठो टटखारी, चार, दो टटखारी, मुन्द टटखारी, पंच टटखारी, गोट हो, गोट, गोट बअदत। तो एन्ने लेखा मुन्द मंजा केरा गोट पिंजका। अख़के कालके इसन, एकसन गिनती के कत्था मना हेलरो, असन गोट पिंजका मनो कालो। एरके लक्के नीम बैसकी एका पिंजका हिके, गोट पिंजका। एरा नाम इया ना अख़ोत, बरोत। एरा निमा गे एथरा लक्की रओ, कोड़े रई, मला हूँ एथरा लक्की रओ, तेंगा कत्था मेना लक्करदर। बैसकी एका पिंजका हिके, बैसकी गोट पिंजका रई। सर, आप टेलीग्राम में ग्रुप बनाइए। टेलीग्राम नू ग्रुप एंग्है रई, निमा गे एन तैया लक्कदन। टेलीग्राम नू नीम बेद्दके पंकज सर क्लास। टेलीग्राम नू ओन्टा ग्रुप रई, नीम नोट नना ओंगदर, पंकज सर क्लासरूम। एरके टेलीग्राम तरी, निमा टेलीग्राम तो ग्रुप नीम ज्वाइन नना ओंगदर नीम अक्कुन हूँ। ओहो। नीम टेलीग्राम नू बरआ ओंगदर, टेलीग्राम गे हूँ लिंक चिआ लक्कदन, चैनल रई है। ठीक है, ये टेलीग्राम का चैनल है मेरा, पंकज सर क्लासरूम, आप इसमें ज्वाइन कर सकते हैं। फेसबुक पेज भी है, आप लोग देखिएगा, पंकज सर क्लासरूम। ये सब हमने आप लोगों के लिए ही बनाया है, धीरे धीरे हर चीज़ को अपडेट कर रहा हूँ। जैसा आपका डिमांड होगा वैसे वैसे हम खुद को अपग्रेड करते रहेंगे। आप डिमांड कीजिए आप, ठीक है। आप लोगों के पास पहुँचा है निंग्है एड़पा। एकसन रई सर? अरे भैया, हुरमी तेंगोन, हुरमी तेंगोन, हुरमी तेंगोन। एंग्है एन्ने एरना रई, हन्नी चले काल के फेसबुक नू, असन निंगा ने ख़क्खरोन कालोन, हुरमी प्रोफाइल ख़क्खरो कालो। एंग्है एड़पा एकसन रई, एंग्है ससुराल एकसन रई, एकसन बचचकादन, टूड़कादन, एकसन नलख नलकादन, हुरमी निंगा ख़क्खरो कालो फेसबुक नू निंगा चले काला, ओपन रअदन एन। लुड़कुड़िया नू बस्तादर सर जी। अरे बाबा, नना लक्कदन, ख़ने जो मना लक्कदन, हुरमी ने फेसबुक नू चले काल के, एंग्है प्रोफाइल होरमर गे ख़क्खरो कालो। ठीक रई? अच्छा लगे। कोड़े कोड़े कत्था, एंग्है कत्था मा अख़ा बेद्दा लक्कदर। प्रमोद उराँव ददस, आस अख़ा बेद्ददस। बिरेंदा ददस, ईस हूँ अख़ा बेद्ददस। अनिल सरस, थोड़ा जल्दी जल्दी नना। अच्छा, अच्छा, जल्दी जल्दी नना लक्कदन, ठीक रई। बैसकी एका पिंजका हिके, बैसकी गोट पिंजका हिके। ठीक रई? अच्छा। अक्कुन अड़सा होरमर, पूंप एका पिंजका हिके। पूंप। पूंप एका पिंजका हिके। पूंप एका पिंजका हिके। थोड़ा स्लो चल रहा है। पूंप एका पिंजका हिके। पूंप क नामे पिंजका, ख गोट पिंजका, ठीक रई। ग दरब पिंजका, घ गहरा पिंजका। ठीक है, ठीक है, ठीक है। मनगुन पिंजका। बैसकी क्या होता है सर? बैसकी, बैठक, मीटिंग। एरा ई कुँड़ुख़र नू बैसकी के कत्था एकसन मनी मल मनी, लेकिन बैसकी और बैठक जे मनी, अदी ती कत्था बंचका रई बैसकी। ठीक रई? ठीक रई, ठीक रई। बैसकी, बैठक, बहुत सारे लोगों का नाम से आता है। ठीक है, पूंप एका पिंजका हेके, इदिन तेंगा नीम होरमर। पूंप एका पिंजका हेके। निमा गे कत्था चाड़े मेंदरी ख़ोख़ा नू निमा गे वीडियो एथरी। धीरे धीरे रई। पूंप एका पिंजका हेके, क नामे पिंजका, ख गोठ पिंजका, ग दरब पिंजका, घ गहरा पिंजका। नामे पिंजका नू मनी एकाम अड्डा, एकसन स्थान, एकाम आलर गही नामे, नामे पिंजका, गोठ पिंजका, समूह, ठीक रई? दरब पिंजका, किसी धातु, अधातु को कहेंगे। फिर गहरा पिंजका, जाति को कहेंगे, किसी एक को कहेंगे और उसके पूरे किसी एक चीज का नाम लेंगे और उससे पूरे समूह, उसके समूह का, माने उसके जो उसी तरह के जो हैं, उसका ही ये आ जाएगा, एक संबोधन हो जाता है। जाति, जाति का मतलब फैला, माने उसी से संबंधित जितने भी चीजें, वो सबका वो आ जाता है। ठीक है, पूंप एका पिंजका हेके, पूंप गहरा पिंजका हेके। अरे, पूंप नामे पिंजका। पूंप तो जाति का हो जाएगा, गहरा पिंजका। Next question. आप लोगों का मैसेज हमको बहुत पहले ही मिल जा रहा है। हम जो बोल रहे हैं आप लोगों को, आप लोगों तक पहुंच जा रहा है, वो बहुत देरी से पहुंच रहा है मेरी आवाज़, लेकिन आप लोग जो भी टाइप करते हैं वो हमको तुरंत मिल जा रहा है। हमको ऐसा लग रहा है, महसूस हो रहा है। कहाँ थे? पूंप एका पिंजका हेके। अच्छा, नेक्स्ट क्वेश्चन। नीम अक्कुन पुना क्वेश्चन। किय्या एकाद उइजी पिंजका हेके। निमा गे ख़क्खरा लक्की रई। नीम एरा ओंगदर। एन्ने लग्गा लक्की रई एंगा गे कि एंगा जे बादन एन कत्था जे रई, निम्हा गुसन चाड़े अंड़सा लक्की रई, निम्हा जे मैसेज रई, आद हूँ चाड़े एंगा गुसन बरआ काला लक्की रई, पहें वीडियो ख़ोख़ा नू काला लक्की रई। हम बढ़ते चलते हैं। आप लोगों को उसी रफ्तार में आप लोगों को मिलता चला जाएगा सब चीज़। आप लोग इंतज़ार करेंगे तो हमको काफ़ी समय लग जाएगा, क्योंकि मेरी आवाज़ आप तक पहुँचती है कुछ देर बाद, फिर आप लोगों का रिप्लाई आता है हमको कुछ देर बाद। ऐसा हो रहा है। क्या है कि हम भी चेक करके देख ले रहे हैं, मेरा आवाज़ पहले पहुंच रहा है, वीडियो बाद में आ रहा है, वीडियो पहुंचने में देरी लगता है। ठीक है, ठीक है। अब आगे आइए, हम लोग नेक्स्ट क्वेश्चन हम लोग जो है उस पर बात करते हैं। किय्या एकाद उइजी पिंजका हिके। नीचे जो लिखा हुआ है वह कौन उइजी पिंजका है? भाइयों, हम लोग ने रट्टा मारा है, उइजी पिंजका क्या होता है? सर्वनाम। लेकिन हम इस बारे में बताना चाहेंगे आप लोगों को कि पिंजका तो होता है किसी का नाम ले लेना, ठीक है, किसी के भी नाम ले लेना। पिंजका का मतलब होता है किसी का नाम लेना। लेकिन बहुत जगह ऐसा होता है कि हम लोग सबका नाम नहीं लेते हैं। जैसे कि हम लोग चले, हम लोग किसी से बुलाते हैं, "राम इधर आओ, दिलीप इधर आओ, सुभाष इधर आओ, मंजू इधर आओ।" हर जगह नाम नहीं लेते हैं हम। अगर हम चले जाएं दिलीप के पास तो हम कहें, "तुम कहाँ गए थे?" हम लोग क्या इस्तेमाल करते हैं नाम की जगह पे? तुम, आप, वह, नीन, आस, आर। तो हम लोग इस तरह के कुछ कुछ शब्दों का इस्तेमाल करते हैं। नाम, हम, इस तरह के बातों का हम लोग इस्तेमाल करते हैं। ठीक है, तो वैसा शब्द जो नाम की जगह पे इस्तेमाल हो जाए, ठीक है, काम तो हम चला रहे हैं, पुकार तो रहे हैं उसको। जैसे कि नीन बरदय, हमने उसको कहा कि तुम आ रहे हो, तो हमने उसका नाम नहीं लिया, लेकिन फिर भी हम उसको पुकार रहे हैं, नीन इसन बरा, तुम यहाँ आओ। हम उसका नाम नहीं ले रहे हैं, लेकिन हम ये काम चला रहे हैं। तो नाम की जगह पे जो शब्द आ जाए, तो यही कहा है उइका। उइजी है, उइका से बना है। उइका, पिंजका की जगह पे जो रख दिया गया। हम देख रहे हैं आप लोगों को, आप लोगों का और मेरे बीच में कम से कम 1-2 मिनट का, आप लोग, 2 मिनट का इस तरह का अंतर आ रहा है, डिफरेंस आ रहा है। मेरी आवाज़ आ रही क्या? हिंदी में मीनिंग बताइए सर। इस तरह का हो रहा है, कोई बात नहीं है, फिर भी हम धीरे-धीरे बढ़ते चलेंगे। आप लोगों का रिस्पॉन्स हमको मिलते जा रहा है इससे जो है, धीरे-धीरे हम हर चीज़ को अपग्रेड करते चलेंगे। कुछ समय और दीजिए हमको। और ऐसे भी सीजीएल का डेट आ गया है, सीजीएल का डेट आ चुका है, वो अब जो होगा, अभी उसमें समय है, समय में हो जाएगा सब, धीरे-धीरे होगा, धीरे-धीरे होगा। ठीक है, काहे कि हम देख रहे हैं, अभी हम अगला क्वेश्चन चल रहे हैं, आप लोग मेरे से एक दो क्वेश्चन पीछे चल रहे हैं। हम जिस पे चल रहे हैं, वो वीडियो आप लोग को एक दो क्वेश्चन बाद का मिल रहा है, तो उतना रिस्पॉन्स करने में बहुत समय लग रहा है। ठीक है, हम इस पे चलते हैं। किय्या एकाद उइजी पिंजका हिके, नीचे जो है कौन सा उइजी पिंजका है? ठीक है, इस चीज़ को हम लोग देखेंगे कि कौन सा सर्वनाम है। तो हम लोग देखें, नाम के जगह पे जो शब्द आ जाए, किसी को पुकारना हो हमें, इसको सीधे सीधे याद है, निकिन मेखना रई, आरिन पिंजना रई, पहें नाम पिंजका कत्था मल बअदत, आर गे नामे मला होदत, दरा आ नामे मला होआ दरा, अदी की जगह नू जेन एका कत्था नाम उइदत, एका बक नाम उइदत, अदिन इदी नाम बओत उइजी पिंजका, उइका पिंजका। इसी इदी की दिंग रई उइजी पिंजका। उइका पिंजका, पिंजका की अड्डा नू जे नाम एका बक्कन कत्थन उइका रअदत, अदिन नाम बओत उइजी पिंजका। राँची तो सोठा सोठा हन्नी रई, ई नामे हिके अड्डा गे। मोख़ना, अरे, ई तो नन्ना अब नलख हिके, एन्दरा के नलख मना लक्की रई। दोय, ई तो गिनती रई भैया। तो ओन्टा बछरा केरा एन्दरा नीन, नीन तुम, आस गे नामे मला होदत, नामे होना गे जगह नू नाम आसिन बअदत। तो इदी गे मनो कालो नीन, किय्या एकाद उइजी पिंजका हिके। ठीक रई? जुक्की चाड़े चाड़े गुना ना साहेब। अरे भाई, एन्देर ननोन। निंग्है एंग्है नू मझी नू ढेर बग्गे हन्नी रई। चाड़े चाड़े काते कालोन, रिस्पॉन्स एरोन। ठीक रई, इदी गे उत्तर मंजा केरा नीन। अक्कुन तो दोय क्वेश्चन दी मंजकी रई, अक्कुन आरु हूँ बछरकी रई। ठीक रई, एन असरा मल एरदन, निमा नन्ते कालके एकासे एकासे निमा ख़क्खरते कालो, नीम नन्ते कालके, एंग्है कत्था मेना लक्करदर नीम, एंग्है कत्था निदी मेनते काला, वीडियो नखा, अगुवारदन एन, किय्या एकाद उइजी पिंजका मल्ला। ले, अक्कुन नाम अइय्या मेनोत। किय्या एकाद उइजी पिंजका हिके रहचा अक्कुन, अक्कुन नाम एरोत, किय्या एकाद उइजी पिंजका मल्ला। इसन थोड़ी हुरमी रई, क नाम, हिन्दी आबो नाम मला, कुँड़ुख़ आबो नाम। ख आद, वह। ग आस, वह। घ गुमला। तो एरा भाईरो, एरा एकाद एकाद मना ओंगी। एका पिंजका की जगह नू उइका मनी कत्था, अदिन नाम उइजी पिंजका बअदत। उइका पिंजका। ठीक रई? तो इय्या नू मंजा केरा क नू नाम एरोत नाम, नाम बअदत हम लोग। तो इय्या नू नामे तो पिंजदत मला, तो ई तो उइजी पिंजका रई। आद, वह कुकेन बअदत नाम, आद, नामे मल होदत, पहें नामे की जगह नू नाम उइदत, तो ईद मंजा केरा उइजी पिंजका। आस, वह, ईद हूँ मंजा केरा। गुमला, ईद तो एकाम स्थान के नामे रई, ईद मंजा केरा उइजी, ईद पिंजका मंजा केरा। ईदिन पिंजका हिके, बाकी हुरमी उइजी पिंजका हिके। ठीक रई? तो एकाद उइजी पिंजका मल्ला, तो गुमला उइजी पिंजका मल्ला, गुमला पिंजका रई। ठीक रई? इदी गे आंसर एरोत नाम। अरे, एकाद ते कत चले कर कत। अरे, सॉरी, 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 जरा सा। किय्या एकाद उइजी पिंजका मल्ला। जरा सा गलती मंजा केरा चिच्चा। किय्या एकाद उइजी पिंजका मल्ला। तो इय्या नू गुमला मल्ला। इदी गे आंसर मनो कालो गुमला। ठीक रई? अगुवारोत नाम। किय्या एकाद उइजी पिंजका गही डाड़ा मल्ला। एरा भाईरो, किय्या एकाद उइजी पिंजका गही डाड़ा। ओहो, नेखा फोन मरचा केरा। फोन मरचा केरा। ठीक, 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 कोई बात नहीं। ठीक रई। नाम इय्या नू किय्या एकाद उइजी पिंजका गही डाड़ा मल्ला। अर्थात एक उइजी पिंजका सर्वनाम के कौन सा भेद नहीं है? क नू रई नता उइजी पिंजका, ख मेन्ता उइजी पिंजका, ग उइता उइजी पिंजका, घ तंगआ उइजी पिंजका। ठीक है। ठीक है, इदिन मेना किय्या एकाद उइजी पिंजका गही डाड़ा मल्ला। क नता उइजी पिंजका, ख मेन्ता उइजी पिंजका, ग उइता उइजी पिंजका, घ तंगआ उइजी पिंजका। ठीक है, तो इसमें हम लोग देखेंगे उइजी पिंजका के क्या-क्या भेद हैं। नाम अख़आ लक्कादत उइजी पिंजका गही डाड़ा एन्दरा एन्दरा रई। तो उइजी पिंजका गही डाड़ा रई, बऊ उइजी पिंजका, मीनू उइजी पिंजका, बरऊ उइजी पिंजका, टिपल उइजी पिंजका, जेतअम उइजी पिंजका, तंगआ उइजी पिंजका, नता उइजी पिंजका, मेन्ता उइजी पिंजका। ई बग्गा नू एकाद मला बरचा, तो एकाद मला बरचा, नता उइजी पिंजका बरचा, मेन्ता उइजी पिंजका हूँ बरचा, उइता उइजी पिंजका हूँ बरचा, तंगआ एकाद उइता, एकाद बरचा, बरचा, तंगआ उइजी पिंजका बरचा, एकाद बरचा। एरोत नाम इदिगी उइता उइजी पिंजका, उइता उइजी पिंजका मल रहचा। ठीक रई? तो इय्या नू एन्दरा एन्दरा रहचा। नाम नता उइजी पिंजका हूँ एरकत, मेन्ता उइजी पिंजका हूँ एरकत, तंगआ उइजी पिंजका हूँ बरचा। पहें उइता उइजी पिंजका मला बरचा। तो इय्या नू इदी एकाद मनो कालो आंसर, उइता उइजी पिंजका, उइजी पिंजका गही डाड़ा मल्ला। किय्या एकाद उइजी पिंजका गही डाड़ा मल्ला। अरे, अक्कुन हूँ फिर इदिंग सवाल रई, एन्दरा एन्दरा मल्ला। बरऊ उइजी पिंजका, बारू, मीनू उइजी पिंजका, बऊ उइजी पिंजका, एरू उइजी पिंजका। इय्या नू नाम एरोत, बारू उइजी पिंजका, ईद हूँ रई, मीनू उइजी पिंजका, ईद हूँ रई, बऊ उइजी पिंजका, ईद हूँ रई, एरू उइजी पिंजका मल्ला। तो इदी गही आंसर मनो कालो एरू उइजी पिंजका। ठीक रई, इदी गही आंसर एरदत नाम एन्दरा मनी, एरू उइजी पिंजका। ठीक रई, बरना सवाल एरोत नाम। आप लोग का कमेंट जो आ रहा है, वो हम दो क्वेश्चन पीछे से आ रहा है। ठीक है, कोई बात नहीं है, देख रहे हैं आप लोगों का मैसेज। चलिए, कोई बात नहीं, वीडियो नहीं पहुंच रहा है, मेरा आवाज़ तो पहुंच ही रहा होगा आप लोगों तक, निश्चित रूप से मेरा आवाज़ पहुंच रहा होगा। ठीक है, अब अगला में चलते हैं। एकाद मीनू उइजी पिंजका हिके। क्या होता है मीनू उइजी पिंजका? क्या होता है, बताया है मैंने? बताइए आप लोग। ठीक है, जो बोलता है बऊ, जो सुनता है वह मीनू, जिसके बारे में बोला जाए बारू, बारा लक्की रई कत्था आस गही, तो बारू। टिपल उइजी पिंजका, उसके बारे में वो कत्था जो एकदम निश्चित है, होगा ही। ईसिंग, आसिंग, तो हो गया टिपल। ठीक है, तो यहाँ पे देख रहे हैं नीन क्या है? तुम, एन, मैं, आर, वे, ने, कौन। क्या होगा इसका उत्तर? क नीन, ख एन, ग आर, घ ने। ये हो जाएगा नीन। क्या था? एकाद मीनू उइजो पिंजका हेके, कौन सुनता है? जो हमारे सामने होता है, वो सुनता है। एन बादन नीम मेना लक्करदर। नेखा कत्था बादन आर गे कत्था। तो मीनू ने हेके नीम मेना लक्करदर। तो हो जाएगा नीन। इसका उत्तर हो जाएगा नीन। एकाद जतअम उइजी पिंजका हिके। ठीक है, एन्दरा मनो, एकअम कत्था गही कोनो था ठिकाना मल्ला। ठीक रई? एकअम कत्था गही कोनो ठिकाना मल्ला, मने मल बातार अख़तारा लक्की रई कि एन्दरा मनो, मला मनो, अदिन जतअम उइजी पिंजका नाम बओत। आस, तो नाम अख़ा लक्कदत आस हिकदस। एकअम, इसन प्रश्नवाचक मंजा केरा, अनिश्चय। एन, मैं, नाम होरमत। तो इसन मंजा केरा, एकअम गही कोनो ठिकाना मल्ला, ने एन्दरा मना लक्की रई, अनिश्चय रई। तो इदिन नाम बओत एकअम, यानी उत्तर मनो कालो एकाद जतअम उइजी पिंजका हिके। तो इद मनो ख, एकअम। निमा गे मेंदरा लक्की रई एंग्है कत्था? आप लोगों को मेरा आवाज सुनाई दे रहा है? आवाज जा रही है? ऐसा करेंगे कि क्लास जो है कुछ दिन बाद गूगल मीट में ही चलाएंगे, उसमें कम डेटा में काम चल जाता है। हम उसी में ही क्लास चलाएंगे कुछ दिन बाद, देखेंगे गूगल मीट। फिलहाल अभी इसमें चल रहा है, चलने दीजिए इसको। चलिए, ट्रायल वर्जन में सब चल रहा है। आप लोगों का कमेंट नहीं आ रहा है अभी, कुछ देर से कमेंट नहीं आ रहा है, हमको पता नहीं चल पा रहा आप लोगों का क्या रिस्पॉन्स है, मेरी आवाज़ जा रही है कि नहीं, मेरा वीडियो जा रहा है कि नहीं। ठीक है, फिर भी हम बढ़ते हैं। एकाद जतअम उइजी पिंजका हिके। क आस, ख एकअम, ग एन, घ नाम। इसका उत्तर हो जाएगा ख, एकअम। ठीक रई, एकाद मेन्ता उइजी पिंजका हिके। ठीक है, मेन्ना अब नलख जो मनी अइय्या नू बअदत मेन्ता उइजी पिंजका। मेन्दत, मने एन्दरा म्हणजे प्रश्नवाचक। मेन्दत।